दीदी, भांटो ल बोल ना वो नवा सोफा ले बर। ओ कहाँ लिही बेवड़ा हा, पूरा पैसा दारू पी के उड़ा देथे तेन हा। वाट लागली, वाट लागली, वाट लागली, वाट लागली, वाट लागली। हाँ भांटो। अरे आशीष, एकदम अर्जेंट काम हे रे, मोला 200 रुपया भेज तो। का हो गे? अरे तोर दीदी के तबीयत एकदम बिगड़ गे रे, डॉक्टर घर लेगत हंव। 200 भेज देना, तोला घर आके दूहूँ। ये बेवड़ा फेर भट्ठी मरे ल चल दे दीदी। अउ सुक्खा चोदू बनात मोला। तोर तबीयत खराब हे कहिके ना हॉस्पिटल लेगहूँ कहिके मोर कर 200 रुपया मांगत हवे। अइसने ओ दिन अउ करे रिहिस। बता न तहीं कइसे करंव मैं? एक काम कर, तेला पैसा भेज दे, ओ घर आय तब बताहूँ मैं ओला। देख भांटो, भेजत हंव मैं। देख, भेजा गे? हाँ, आगे। ले ठीक हे, रखत हंव, तोर दीदी ल इंजेक्शन लगावत हे डॉक्टर ह। हाँ। दुनिया के मनखे मन ल चोदू बना। चल, आज के जुगाड़ हो गे। कभू नहीं सुधरे वो। दादा। आगेस भांटो, दीदी कहाँ हे? पहले ये बता बे, तुमन टुरा का टूरी डंडी का था? अरे दीदी कहाँ हे, कहात हंव त? वो दीदी हे, वो हॉस्पिटल में एडमिट हे। हाँ? अरे बने ध्यान से देख, दीदी हॉस्पिटल ले आ गे। रोगहा बेवड़ा। चल, मैं तो इलाज कर। रुक दीदी, सूजी ल मैं लगाहूँ। दीदी। काय रे? कइसे करथस तें रे? वो दीदी, मोर गोड़ फिसल गे रिहिस वो। त देख दाख के रेंगे कर ना रे, हाथ गोड़ लाग जतिस त। हाँ, नहीं लागे हवय। अब देख दाख के चलहूँ। हेलो टुकेश, आज मोर तरफ से पार्टी हे। हेलो दुकान वाले भैया, तोर उधारी बचे ना, आज आवत हंव तोला दे बर। अच्छा। ठीक हे। सब फाइन यार। अरे, वो 500 नोट कहाँ गे? जानी, मोर 500 फटे वाला नोट ला देखेस का वो? नहीं जी, मैं तो नहीं देखे हंव। काबर? अरे, ओमा लॉटरी नंबर लिखे हे, 10,000 फंसे। कति के साले मिलत नहीं हे। इधर 10,000 ला नाली में फेंक परे। ये क्या हो गया? अरे, बने बल लगा के अइंठ ना रे। अइंठत हंव ना वो, अउ कतेक अइंठंव मैं हा? आंटो घलो पिराय ल धर लिस, पिरा घलो जाही ये हा। नहीं चिराना रे, त बने अइंठ। ए ले, ए ले। हाँ, चल अब खींच, अउ खींच, अउ खींच, अब बने खींच ना रे। ए ले।